पैरी पैरी जी, मेरा नांऽ ऐ ऋत्विक। अज्ज असें गल्लां करनियां डोगरी बिच। चलो, में तुसेंगी सनाना अपने स्कूल दी गल्ल। इक बारी केह् होआ जे मिगी बड़ी भुक्ख लग्गी दी ते में अपना टिफन खोह्लेआ ते दिक्खेआ टिफन के बिच सारी रोटी गायब ऐ। में सोचेआ, "एह् कौन खाया भला?" फिर मेरे मनै च आया, अंजलि मैडम के शिकायत लाना। फ्ही में सोचेआ, "छोड़ परे, रोटी जैसी रोज खाने आं, उसे किसी भुक्ख लगदी ऐ, ओह् तो उ'नें खाइयो।" लेकिन मसला, एह् किसे ने चोरी क्यों कीता? मंगी लैंदा, कम्म दी होई ना उसी। पता निं लोक एह् नेही हरकतां कैह्ली करदे। असेंगी चोरी नेईं करनी चाहिदी, मंगी लैना चाहिदा। बस इन्नी गै गल्ल करनी ही। ते नमस्कार, में चाह्न्नां सारे लोक डोगरी फेसबुक ज्वाइन करो। ते फ्ही अस मिलियै बड़े सारे दोस्त।